छत्तीसगढ़ में आपको सब जानते हैं, प्राची उपाध्याय कौन है, वो किस तरीके का कंटेंट बनाती है। माता रानी का स्वरूप आपने लिया था, वो बेहद आकर्षक देखने को मिल रही थी। कि शादी के बाद में अक्सर यही होथे कि शादी हो गे, अब आप मन ला घर में बैठना है, बाहर नहीं जाना है, खाना बनाना है, मतलब एक मैक्सिमम मन के ये सोच रहिथे। लेकिन मोर जो ससुराल वाले मन है, सबसे ज्यादा इम्पोर्टेंट तो मोर हस्बैंड है। ये चीज मतलब मोला इतना ज्यादा सपोर्ट सिस्टम जो बोले जाए ना, वो मोर हस्बैंड है। सबसे पहली बात तो मैं छत्तीसगढ़ के बेटी हूँ, तो मोला तो अपन आप में गर्व है कि मोला छत्तीसगढ़ी लैंग्वेज में वीडियो बनाना है। छत्तीसगढ़ी जो लैंग्वेज है उसके अंदर पूरा कंटेंट जो है वो शूट करती हैं, वो जरा दर्शकों को बताइए। जैसे वो वीडियो पोस्ट करे हों, वो व्यूज चल दिस मिलियन में। जी। मोर कॉन्फिडेंस जो लेवल रहिस हे वो काफी हद तक के हाई हो गे कि यार मोला वीडियो फर्स्ट क्रिएट करे, वो मिलियन में व्यूज चल दिस। बहुत झन मन के ये कहना रहिथे कि छत्तीसगढ़ में ज्यादा कुछ है नहीं, तो हमन वो जरिया बने हन कि नहीं, छत्तीसगढ़ में बहुत कुछ है।